जेकॾहिं हिन इलाइक़े में अमन अमान थींदो त वो जमाल खान जी सरदार थियण खां पोइ थींदो। मां बि जल्द जमाल खान खे घुराए हुनखे सरदारीअ जी पग बदिराइण थो चाहियां। इहो बार मां पंहिंजे हयातीअ में लाहण थो चाहियां ऐं मूंखे पक आहे त हुनजे सरदार थियण ते इलाइक़े में अमन ऐं ख़ुशहाली थींदी। वे सोराब न जमाल खान, मां हाणे न वञा छो जो मूंखे पोइते जी ओन आहे। इन करे वधीक हाणे हिते रहण मुनासिब न आहे। इन करे मां हलंदुसि। सोराब तूं जल्दी कर, चाची नेमत ऐं शहर बानो खे हेॾा वठी अच, हू त खतरे में आहिनि। यार मां कोशिश त कंदुसि त हू हेॾा अचनि त इहो भलो आहे, ज़रूरु कोशिश कंदुसि। सोराब राज़ी थींदा, बिल्कुलु राज़ी थींदा। जेकॾहिं तोसां राज़ी न थियनि न, मां पाण ओॾाईंदुसि, मिंथ मेड़ कंदुसि चाची नेमत खे। सोराब मां उन्हनि जो रब्ता ओपरो न आहियां, मूं आहियां वसीगा, आम ऐं अज़ीज़ हूं। जमाल खान, ख़ुदा कंदो त मासी नेमत राज़ी थी वेंदी ऐं मां हुनखे हिते जल्दी वठी ईंदुसि। ठीकु आहे सोराब खान, तोखे इजाज़त आहे। ॻाल्हि ॿुध सोराब, वञ जाए थोरो ख़्याल सां। दुश्मन जेको आहे न, वता हुनखे वझ मिली वञे, छिते कुते वांगुरु पोयों चप न हणी विझई। दुश्मन खे चोरी वार करण जो मौक़ो न ॾिजांइ सोराब। ठीकु आहे जमाल खान, मां हाणे हलां थो, तूं फिक्र न कर। ऐं ॿियो त अञा को अहिड़ो माण्हू पैदा ई नाहे थियो जेको सोराब ते ॾिकी वार करे। जमाल, मां बि तो जहिड़े दिलेर जो यार आहियां, तो जहिड़े दिलेर जो इहे त पाण खे यादि ई न आहिनि। माशा अल्लाह, जाॾे पेर ताॾे ख़ैर, यारो यारी। सोराब मुंहिंजी बेइज्जती कई आहे, पंहिंजे पाण खे चङो मुश्तो सम्झे, अहिड़ी हालत कंदो साफ़ जो सॼी ज़िंदगी यादि रखंदो। पर इहो कीअं सरदार साईं? मुंदर ॿुधो अथमि त राजूड़ी फ़ैसिला हाणे जमाल खान थो करे। मां हुनखे मारणु थो चाहियां। इहो बालाज खान जो फ़ैसिलो आहे। मां पंहिंजा फ़ैसिला पाण कंदुसि। मूंखे त लॻे थो जमाल खान जो चरियो थी वियो आहे या गूंगो थी वियो आहे, तॾहिं त ॿियनि जे हक़नि ते थाड़ो हयो वेठो आहे। पर मुंदार, मां हुनखे कोन छॾींदुसि। पर सरदार साईं, मूंखे लॻे थो त इहा सोराब खान ऐं जमाल खान जी का चाल आहे ऐं इन चाल मंझि हू वॾे सरदार खे फसाइण था चाहिनि। मुंदर, मूंखे हुनजी आवाज़ मां दुश्मन जी सदा घणे वक़्त खां अची रही हुई, पर ज़ाहिर हाणे थी आहे। ॾिसजांइ मुंदर, वक़्तु परे न आहे जॾहिं हू पंहिंजी ज़िंदगी जी ख़ैरात कंध झुकाए घुरंदा, पर पोइ घणी देर थी चुकी हूंदी। हू था चवनि त सरदारी जी पग इन राज जो हक़ हो जेको असां कंध मथे करे हासिल करे वरितो आहे। तूं ॾिसजांइ मुंदर, हिकु ॾींहुं अहिड़ो ईंदो मां हुननि खां पंहिंजो हक़ कंध मथे करे खसंदुसि, छो जो हुननि मुंहिंजे हक़ ते दाणो आयो आहे। मूंसां सभ खां वधीक वेसाघाती थी आहे। मुंदर, इहा कंहिं ॿिए न, मुंहिंजे पीउ सरदार शेर मोहम्मद खान कई आहे। सरदार बालाज, तकदीर जो फ़ैसिलो सम्झी तूं पुने खे क़बूल करे वठ। तकदीर जे फ़ैसिलनि खां जेकॾहिं तारीख़ खे बदिलाए सघिजे हा, त अॼु तारीख़ जे वर्कनि में लफ़्ज़ न पर कारियां मलियल हुजे हा।
छो तो पुराने फटन ते लूण बुरकी किथे रत जूं नदियूं न वही वञनि मुंदर सरदार माया ऐं माई रादत मुंहिंजी ज़िंदगी सोराब दोज़ख बणाए छॾी आहे ऐं माई नेमत सोराब जी ज़िंदगी जन्नत बणाइण थी चाहे न पर अहिड़ो तूफ़ान बणिजी ईंदुसि कि हुन में इहे सभु ग़लत थी वेंदा। सोराब ऐं शेरबानो लाइ इहो घर जन्नत बणिजे या रत सां पुॾल लाछनि जी ढेर थो बणिजे। इहो त वक़्तु ई ॿुधाईंदो त केरु तो कंहिंजे गले में हथु विझी सिसी मरोड़े सटन साह थो कढे। सोराब ऐं नेमत खे अहिड़ो ज़ख़्म ॾींदुसि अहिड़ो असरु कंदुसि जो सोराब ऐं माई नेमत कॾहिं बि न विसारे सघंदा, कॾहिं बि न। जो आयो आई अॼु तोखे न आहे सघंदी जेकॾहिं तूं मुंहिंजी न थी तोखे ॿिए कंहिंजी बि थियण न ॾींदुसि। अॼु मां तुंहिंजो अचरु कंदुसि, जी सघंदीअ ऐं मरी सघंदीअ। जेकॾहिं तूं मुंहिंजी न थी त बि तोखे ॿियो कंहिंजी बि थियण न ॾींदुसि। मुझे अंदर जी बाल साण ला तोखे मौत जे घाट तांदुसि। सोराब खे ख़बर पइजी वई शेर बहादुर सां दुश्मनी जो अंजाम केतिरो गोरो पइजे। अमी तुझी चाहत जे करीब मुझी मोहब्बत जिंदा है। जॾहिं बि तूं मिलंदो ई न तॾहिं तोखे मूंसां मोहबत थी वेंदी आहे ऐं तूं तॾहिं मूंसां चाहत वारी ॻाल्हियूं कंदो ईअं न। मां सम्झां थो त तूं अञा बेसमझ आहीं, नादान आहीं, तॾहिं त अहिड़ियूं ॻाल्हियूं करीं थी। हनी हाणे तूं नंढड़ो ॿार न आहीं, नई नंढड़ी छोकिरी आहीं, तूं जवान आहीं, तॾहिं त अहिड़ियूं ॻाल्हियूं थी करीं। समझ वारियूं ॻाल्हियूं कंदी कर, कुझु सम्झंदी कर। मां छा चवां थो कुझु सम्झ। जॾहिं समुंड साम्हूं हुजे न त हिकिड़ी नदी खे बि दरिया थियण में टाइम न लॻंदो आहे। मूंखे सम्झ में नथो अचे।
दानिश तू एड़ी गाली छो थी करी? शायद तोखे मूंसां मोहब्बत है। मुंहिंजी मोहब्बत बेदाग आहे, जीअं चकोर जी चंड सां हूंदी आहे। तुझी इन्हनि मिठड़नि मिठड़नि प्यारनि प्यारनि ॻाल्हियुनि मुंहिंजो मन मोहे विधो आहे। ऐं मां तुंहिंजे प्यार जो क़ैदी थी वियो। हाणे तुंहिंजे प्यार मां आज़ाद थियणु ॾाढो मुश्किल आहे, बल्कि नामुमकिन। जेकर अगर मुझसे मोहब्बत हुजी है ना तो शादी में इतनी देर न करी है। मां जमाल के कीअं समझाया तो मां जेकी भी वायदा हुन सां कया मां हुननि खे हींअर पाणी नथी ॾेई सघां। मूंखे अकेलो करे छॾे, अलाए कहिड़ो ज़ालिम हो। ओ शहरबानो मुंहिंजी मिठड़ी धीअ। अब आप क्या अकेला कर रही मेरे आप? कहीं कयो आहे? अब आला के रायो घर में मां तो पानी ढुक पड़ा वैसे अल्लाह कर हमने भागो आयो मुझे दिए के मारे लो मां तो पानी भरा वैसे चंगो भलो घर चले वही मां में मैं मां सब कम कार चले मारी जे टुकर पटे दे तोरा बचड़ वाला अकेली दिया से तू न घबरा, तोरा पुठा सदा है, न परेशान थी। पर जंहिं भी जुल्म कयो आहे न मासी, आउं नखे सिंदा। ओ मुझे हथां मरंदो, जरूर मरंदो मासी, जरूर मरंदो। जमाल खान, तो त मुंहिंजी शहर बानू सां शादी कराइण जो वाइदो कयो हो न? जमाल खान, तू मुंहिंजी ऐं शहरबानू जी शादी त न कराए सघी, ऐं न ई उनखे कुंवार जे रूप में रुख़सत करे सघी। पर यार घटि में घटि मुंहिंजे जनाज़े खे कुल्हो त ॾेई वञी। सोराब खान, तू मायूस न थी, मां वेठो आहियां। चाची नेमत, तू भी दिल चाहे कर। तुझी धीअ शहरबानू जो खून रायगान न विधो, कातिलन खे ॻोल्हे ॻोल्हे उनखे उन्हनि जे अंजाम ताईं पहुचाईंदुसि। मां पहुचाईंदुसि उनखे। अञा हिकु किरन आहे, ऐं उहा आहे तुंहिंजी आथत। पर मूंखे त पंहिंजी शहरबानो अकेलो करे वई ने, वरी ज़ालिमनि मूंसां ॿीहर ज़ुल्म करे छॾियो। मूंखां मुंहिंजो रत, मुंहिंजे वजूद जो हिस्सो खसे विया। या अल्लाह, मूं मां जी तो हंज खाली करे छॾी, इन खां बहितर हो त तूं मूंखे बि मारे छॾ। चाची नेमत, ये न चो, मां तोखे कॾहिं बि मरण न ॾींदुसि। चाची नेमत, ए मईरीच, तुझे धी ऐं पुट जे कातलनि खे ॻोल्हे ॻोल्हे तुझे कदमनि में मारींदुसि, तुझे कदमनि में। जमाल खान,
जेकॾहिं इन्हनि ज़ालिमनि खे हिकु हिकु करे न मारियमि न, तेसी ताईं सुख जो साह मां बि न खणंदुसि। सोराब खान, तुझे निरड़ ते वहंदड़ पघर मूंखे पंहिंजे रत खां वधीक अज़ीज़ आहे। जेकॾहिं इन्हनि कातिलनि खे मारण जे लाइ जेकॾहिं मूंखे पंहिंजी रत जो आख़िरी फुड़ो बि वहाइणो पियो त वाहे छॾींदुसि, पर हुननि कातिलनि खे कॾहिं बि बख़्श न कंदुसि, कॾहिं बि न। किथे ईअं न थिए जो रवायती सरदारनि वांगुरु बदिलो वठण जे बजाए उन्हनि जो रत पंहिंजे मफ़ाद ख़ातिर वहाई। न सोराब, न, इहा अहिड़ी ॻाल्हि ज़बान ते न हटजाए। मां कसम खणी थो चवां चाची नेमत जो, सदियुनि खां रत हमेशा ग़रीबनि सरदारनि लाइ वहायो आहे। हाणे इहो कर्ज़ मूंखे लाहिणो आहे सोराब खान। हिन सरदार जमाल खान खे चाहे ग़रीब जे जिस्म में वहंदो हुजे या कंहिं अमीर सरदार जे जिस्म में वहंदो हुजे, पर रत जो रंग हिकु जहिड़ो थींदो आहे। सोराब खान, इंसान जागीरनि ऐं हवेलियुनि जे करे सरदार कोन सॾाईंदो आहे। सरदार सॾाइण लाइ हक़ हुनखे हूंदो आहे सोराब खान जंहिंजो किरदार सुठो हुजे, चाल चलत सुठी हुजे, ऐं उहो सरदार इंसाफ पसंद हुजे ऐं इंसाफ जी कुर्सी ते वेही करे ना इंसाफी कंहिं बि शख्स सां न करे। चाची नेमत, मूंखे कसम आहे तुंहिंजे सिर जो, जेसि ताईं तुंहिंजी न्याणी ऐं तुंहिंजे पुट जो पलाह न कयां तेसि ताईं मुंहिंजे लाइ निंड हराम आहे। ही जमाल खान जो वाइदो आहे। चाची, दिल जाए कर, रब मुझी मदद कर दो। कातिल बची न सकता। पता सही अवी कहिड़ी सजन न घुमाया। हाणे मां वधीक इंतज़ार नथो करे सघां। मूंखे कुझु सोचणो पवंदो। पहिरीं जमाल खान खे मारियां या सोराब खे। हाँ त चवां थो हाणे ॿिन्ही खे ख़तमु कयो, तॾहिं वञी पंहिंजो हिन कोहिस्तान में दबदबो थींदो। हाँ, हिन ॿिन्हिनि मां पंहिंजी गोली खां केर बि बची न सघंदो। ज़र खान ज़ोर है, ज़ोर है, कुल्ला ज़ोर है। मरणो पवंदो पहिरियां जमाल खान खे। हाणे को बि न बचंदो। बचंदा असां ॿई। छाकाणि त हाणे कोहिस्तान ते राज बि असांखे करणो आहे। बस बस। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।